हम डॉक्टर हरिगोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज, सब भैया बहनी के गोड़ लागत तनी। सबके स्वास्थ्य के शुभकामना करतनी। रउआ सब अच्छा से होई हम ही उम्मीद करतनी। हमार वीडियो रउआ सब देखिला रउआ सब एकरा से लाभ उठाइला। अधिक से अधिक लोगन के रउआ सब भेजतानी, शेयर करतानी, कमेंट करतानी। बहुत बढ़िया बा। जीवन में का बा, यहे नु बा, भलाइए नु बा। तो वीडियो के माध्यम से भलाई हमनी के कर रहल बनी जा। रउआ सब देखतानी, रउआ सब और आप खुद लाभान्वित होतानी, दूसरा के भी लाभान्वित करतानी, दूसरा के भी फायदा मिलता है एकरा से। तो बड़ा अच्छा बा, खुशी की बात बा। आज हमनी के एगो जौन बहुत कॉमन प्रचलित बीमारी जौन के बवासीर कहल जाला, वो बवासीर भी मतलब समझी कि बहुत खतरनाक बीमारी है। ओके और्स कहल जाला। और्स बवासीर के दूसर नाम है, पर्यायवाची नाम है। और्स ओकर काहे नाम बा, आरी से कटला सन, जैसे रउआ शरीर के मांस के आरी से काटल जाए जितना दर्द होई, तो अरिवत इंसान तो अरिवत मतलब आरी के समान कटला ऐसन दर्द जौना बीमारी में होला ओकरे नाम और्स ह। जेकरा बवासीर होई ना, वो बुझत हुई बात के। वो बवासीर ऐसन गुदा रोग में बहुत खराब बीमारी है, जौन पैखाना के रास्ता में बीमारी बा। वो बहुत खतरनाक, बहुत खराब, बहुत दुखदाई, बहुत कष्टदायी। इतना तकलीफ होई कि जेकरा बवासीर बा ओकरा के सुते ना दी, परेशान करी, बहुत परेशान करला। न बैठ जाई, न खड़े रहल जाला, बहुत परेशान होला। हमनी के यहाँ ओकर मरीज बहुत आवेलन, तो हमनी के देखले बनी जाए स्थिति। बिना तुरंत उनकरा के व्यवस्था बनौले दर्द निवारक औषधि जब प्रयोग होला और वो मात्रा में कुछ बढ़ा के करे के पड़ेला ताकि उनके आराम मिले। तो बवासीर बहुत खराब बीमारी है। भगवान ऐसा ना करे, मतलब भगवान करे केहू कैसन बवासीर बीमारी ना होखे। हमनी के देखी ले जा, बहुत कष्ट होला ओकरा में लोग के बवासीर में। भोजन करही के बा रोज, आ पैखाना जही के बा रोज, आ वो दिन भर में 2 बार 3 बार अगर हो गई तो और हालत खराब। तो ये बहुत परेशान करे वाला बीमारी है। तो एक ही बात बतौनी है कि एकर और्स नाम में से बा कि एक जैसे आरी से काटतानी रउआ शरीर के कोनो अंग के उतना कष्ट हुई, उतना कष्ट होला ओकरा में अनुभव होत हुई। जे हमार वीडियो देखत हुई, जे बवासीर से पीड़ित हुई, वो जरूर अनुभव करी बात के। अच्छा, ई जौना में खूनी बवासीर होला, वो खून निकले लागेला ओकरा में, तो मरीज देखिए कि हताश हो जाला, हदसे लागेला कि आही दादा हमरा का हो गई, अरे दादा ई तो भाई खूने निकल देही से। तब परेशानी तो बढ़ले बा बवासीर में। बादी होला जौना में कि मांस बढ़ जाला, पैखाना के रास्ता में मांस बढ़ जाई, पैखाना होखे में भी दिक्कत। और वह हवा जौन अपान वायु निकलता, विंड पास होखे में भी परेशानी होला। वो रोक दीही, हवा नीचे आवही ना दीही, विंड पास होखही ना दीही, वो पेट में ऊपर फिर चल जाई, गुड़ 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 करके पेट में फिर ऊपर चल जाई। अपान वायु ना हुई, निकल दूसर रोग ओकरा से हो जाई। तो बवासीर की बीमारी बहुत खराब, बहुत खतरनाक बीमारी है। ये बीमारी काहे होले एकरा पर ध्यान देल बहुत जरूरी बा। काहे होला एकरा पर ध्यान दीजिए, ओकरा बवासीर से निजात मिली, बवासीर से सजग रही कि हमरा ना होखे।
हमनी के लीवर जौन बा 90% बीमारी हमनी के लीवर के वजह से होला शरीर में। लीवर जब अपना काम करे में सक्षम ना रहेला, जितना लीवर के काम करे की क्षमता बा ओकरा में कमी आ जाई तो हमनी के शरीर के अंदर बहुत सारा बीमारी आ जाला। जैसे कि जौन भी टॉक्सिक चीज बा लीवर के माध्यम से छने के बा शरीर से हमनी के, आ लीवर के हमनी के खराब कर देव जा खान फान के वजह से, तो ओकरा पर लोड पड़ी तो वो काम ना कर पाई उतना जितना करे के चाही। तो लीवर के अंदर एगो सिस्टम बा, वो सिस्टम के नाम है पोर्टल सिस्टम। पोर्टल सिस्टम कहल जाला, जौना से कि लीवर के अंदर से एंजाइम्स निकलेला, पचावेला, टॉक्सिसिटी के दूर करेला, विषमयता के दूर करेला, ये सब पोर्टल सिस्टम के अंतर्गत आवेला। तो पोर्टल सिस्टम में हाइपरटेंशन हो जाई, जौना के कि पोर्टल हाइपरटेंशन कहल जाला। ओकरा में तनाव आ जाई। लीवर के जौन ब्लड सप्लाई बा, वो ब्लड सप्लाई में टेंशन हो जाई, तनाव हो जाई, जौना के पोर्टल हाइपरटेंशन कहल जाला। आई पोर्टल हाइपरटेंशन होला तो सीधे रवा जौन गुदबली बाड़ी सा, गुदा के जौन स्थान बा, जौन हमनी के मल द्वार बा, वो मल द्वार में 3 गो गुदबली बा। 3 गुदबली होके कहल जाला, 3 गो गुदबलियाँ ओकर नाम है। सब का अंदर बा एगो जैसे गोलाकार जौन बा घड़ी बा, वही तरह के और मलद्वार बा। तो गोलाकार जौन से घड़ी के जौन 3 बजे वाला बा, जौन 3 बजे वाला आकार बा, जौन 3 एगो ओइजा गुदबली बा, आ एगो 7 जहाँ बजता तहाँ बा, आ एगो 11 जहाँ बा ओइजा बा। तो 3, 7 आ 11 घड़ी के जौन बा, ओकरा में जहाँ 11 बजे वाला बा, वो जहाँ 11 लिखल बा ओहिजा एगो गुदबली बे, एगो 3 लिखल बा तहाँ ओहिजा भी गुदबली, एगो 7 लिखल बा तहाँ एगो गुदबली बे। एकदम ठीक मान ली कि और मल द्वारा घड़ी उसे ही गोल बा। तो 3 गो गुदबली बा, वो सबका अंदर बा। ई गुदबली जौन बा ओकरा में ब्लड सप्लाई बा, तो पोर्टल हाइपरटेंशन हुई तो वो सीधे ओइजा टेंशन जाला, आ ओइजा जौन बा तो सूजन हो जाई, परेशानी हो जाई। कब्ज की वजह से होला। रवा पेट में अगर खाना पान सही नहीं खे, ज़्यादा मसाला वाला चीज़ खाता नहीं, मिर्चा वाला चीज़ खाता नहीं, कुछ ऐसन बातर चीज़ बाड़ी सन जौन की मना कइल बा कि रवा बातर चीज़ प्रयोग नहीं करे के। कभी कदाल क लिहल आदमी संजोग से मिल गई तो वो बातर चीज़ ना यूज करे के चाही, प्रयोग करे के चाही। रवा आहार में एकरा पर ध्यान देवे के बा, व्यवहार में भी ध्यान देवे के बा, सफाई करे के बा, और मल द्वार के सफाई होके के चाही। हम एगो मल द्वार के सफाई करे के गणेश क्रिया बतौले बानी, एगो हमार वीडियो बार वो सब देख ले खोल के, सब्सक्राइब करब तो ओकरा में गणेश मल द्वार के सफाई करी। ना साफ होई तो ओकरा से बवासीर बा, ओकरा से भगंदर बा, फिशर बा, ई कुल बीमारी हो जाला। कुल पोर्टल हाइपरटेंशन तो एक मुख्य कारण बा, लेकिन हाइजीन भी एक कारण बा एगो। तो सफाई बड़ा जरूरी बा, और आहार भी बढ़िया होखे के चाही, जौन सुपाच्य आहार होखे। ज़्यादा तेल मसाला वाला चीज़, फैटी चीज़, ये सब खाई तो परेशानी हो जाई। समय से आहार के प्रयोग करे के बा। अपन बिहार जौना के कहल जाला कि रवा अपना शरीर के हमेशा
स्वस्थ रखे खातिर के अपन स्वास्थ्य वृत्ति पर ध्यान देवे के चाही, हाइजीनिक रूप से वो सब चीज़ पर ध्यान देवे के बाद जल की मात्रा शरीर में डाले के बाद हिसाब किताब से, ताकि हमार भोजन पच जा। भोजन के तुरंत बाद जल सेवन नहीं करे के, जल कैसे पिए के बाद जल के सेवन के विधि हम एगो वीडियो बनौले बनी रहा, सब देख ले कैसे जल पिए के बाद। तो आहार और विहार पर भी ध्यान रखे के बा, सफाई पर भी ध्यान रखे के बा। ऐसा चीज़ हमनी के शरीर में डाले के बा, आहार करे के बा कि हमनी के लीवर खराब ना होके, लीवर पर ओकर बुरा असर ना होके। कुछ ऐसा चीज़ हम बताओ तनी जौना के रउआ सब परहेज करब तो बवासीर बहुत बचब। अगर बवासीर जकरा बा उहो बची, जकरा नहीं ओकरा तो होइबे ना करी। तो ओकरा में सबसे पहला बा गणेश क्रिया कईल, मल द्वार के सफाई कईल। दूसरा नंबर बा कि जौन बातर चीज़ बड़ी से ओकरा के नहीं प्रयोग करे के, जैसे कि 1 नंबर में अदरक के सेवन निरंतर नहीं करे के, हमेशा नहीं करे के, जौना के आदि कहल जाला, जिंजर, ओकर सेवन रवा खातिर बवासीर के नुकसान करी। हमनी के सब्जी में एगो कोहड़ा बा, कोहड़ा भी नुकसान करेला एकरा में। जौन भी जैसे बीन बा, बीन मतलब सेम बा, बीन जौन भी बीन बा ना एकरा खातिर नुकसान करी। मटर बा, मसूरी बा, खेसारी बा, ये कुल चीज़ नुकसान करला एकरा में। तो बवासीर से बचे खातिर के एक तरह के सेवन नहीं करे के, बचाव हो जाई रहा। लीवर हमेशा सही रखे के बाद लाल मिर्चा एकरा खातिर बहुत बड़ा दुश्मन बा। जितना मुंह में तीत लागी ना उतने अब समझ जाई कि हम बात बुझे तनी रहो सब, तो परेशान हो जाए। तो लाल मिर्चाई नहीं खाए के, ज़्यादा खटाई नहीं खाए के, तेल मसाला ज़्यादा नहीं सेवन करे के, ये सब पर ध्यान देवे के बा। फैटी चीज़ एकदम नहीं खाए के, सफाई रखे के बा। पानी गुनगुना सुबह शाम जरूर पीही प्रचुर मात्रा में, ताकि और पैखाना साफ हो जाओ। ऐसा आहार नहीं करे के जौना से कि कब्जियत हो जाओ। हमेशा कब्ज से बचे के बा। जहाँ कब्जियत हो रवा बवासीर में परेशानी हो जाए। तो ये कारण ओकर बता देहनी, अब बचे के उपाय भी बता देहनी। अब रह गई कि बवासीर जेकरा हो गई बा तो वो 3 डिग्री, जैसे मैंने 1st डिग्री, 2nd डिग्री, 3rd डिग्री। तो जेकरा बवासीर के मस्सा होला जौन, वो मस्सा मान ली कि मटर के बराबर बा, चाहे चना के बराबर बा, अंदर बा, वो बाहर नहीं खियावत, अंदर बा। आप पैखाना करतनी ओकरा बाद वो दर्द होखे लागता, तो समझी कि 1st डिग्री में बा, रवा बवासीर बा 1st डिग्री में बा, अंदर बा, रेक्टम में बा। मतलब जौन मल द्वार बा, रेक्टम जहाँ से शुरू होता ओहिया बा। कुछ मासा थोड़ा सा बड़ हो गई और मुंह पर आके अटकल बा। जब पैखाना करते हैं मुंह पर आ जाता तो 2nd डिग्री का है। जौन लटकता पैखाना, जब पैखाना करते हैं तो बहरी आ जाता। आप पंछुआ करतनी ओकरा के गुद प्रक्षालन करतनी, एक बाद ओके दबावतनी तब अंदर जाता। चाहे अंदर नहीं जाता, लटका रहता तो 3rd डिग्री का है। हमेशा ध्यान देवे के चाहिए। जैसे ही ये तरह की दिक्कत हो के तुरंत चिकित्सक से परामर्श करे के चाहिए, जरूर मिले के चाहिए, कि छिपावे के ना चाहिए, ना तो ये बढ़बे करी, घटेला ना, बढ़बे करी। तो जब चिकित्सक के पास जाई तो ओकर उचित इलाज हुई, वो इलाज के रुआ करब
कुछ ऐसन बा कि जैसे बहुत दिन से नहीं कि साल 2 साल 3 साल 4 साल के बाद तो वो औषधि से ठीक हो जाला, औषधि से दब जाई, आराम हो जाई, रुआ के तंग ना करी, परहेज से रहब तो ठीक रही। तो औषधि प्रयोग से भी वो ठीक हो जाई। आ कुछ ऐसन बा जौन की बवासीर बा, बादी बा, चाहे खूनी बा, कौनो बा, तो वो कुछ ऐसन बा कि ओकरा के निकाले के पड़ी। वो बिना निकलले ओकर कोनो उपाय नहीं है। अब निकाले के तरीका कई गो बा। ओकरा के सर्जन भी निकाल सकेला सर्जरी से, आ नहीं तो आयुर्वेद में बहुत बढ़िया क्षार सूत्र विधि बा। वो क्षार सूत्र विधि से भी ओकरा के निकालल जा सकेला। तो जे क्षार सूत्र के विशेषज्ञ बा ओकरा से रउआ संपर्क करब। जे बवासीर के गुदा रोग विशेषज्ञ बा ओकरा से संपर्क करब तो और बवासीर के जौन मस्सा बा वो मस्सा निकल जाई, बात खत्म हो जाई। अब परहेज ना करब तो फिर हो जाई। जैसे बहुत लोग के बवासीर के ऑपरेशन भइला के बाद भी बवासीर हो जाला, तो एकरा पर हमेशा ध्यान देवे के चाही। बवासीर के जौन मस्सा बा वो मस्सा बहुत परेशान करेला, तो ओके चिकना बनावे खातिर के बवासीर में लगावे खातिर बहुत सारा तेल बा, मलहम बा, ओकरा के कुछ घृत बा जौन औषधि में पकावल जाली सब, ओकरा के ओकरा में लगावल जाला ताकि वो चिकना रहो और अब पैखाना में परेशानी ना होगी। तो बवासीर खातिर के दवाई भी बहुत बाड़ी सन, बहुत दवा बा, औषधि प्रयोग करे के बा एकरा में। आ कब्ज ना रहे ऐसे कब्ज दूर करे वाली भी औषधि बाड़ी सन। तो त्रिफला के सेवन एकरा में बड़ा काम करला। जे त्रिफला तैसे भी रसायन है, हरे बहराया वाला त्रिफला के प्रयोग करे के चाही। बवासीर में कॉन्स्टिपेशन जौन बा, कब्ज बा, दूर हो जाई, हमेशा दूर रही, तो वह परेशान ना हुई। अब बढ़िया से सफाई करी। जब मस्सा बढ़ गई होके तो ओकरा के निकलवा दी। कुछ औषधि और ही बाड़ी सन, जैसे और शोघनी बटी बा, एकरा के सुबह शाम दोपहर 3 टाइम और शोघनी बटी सेवन करी। अभयारिष्ट के सेवन कइल जाला। अभयारिष्ट कब्जियत के दूर रखेला। अर्श कुठार रस औषधि में आ गई, बिना चिकित्सक के परामर्श से कुल ना लिया जाला। चिकित्सक आपके जब जांच करिहन वो देखिहन कि कौना डिग्री में बाई, अगर कंडीशन का बा तो ओकरे अनुसार वहाँ के परामर्श देव डॉक्टर साहब, चाहे जेकरा के हरवा देखाई तो ओकरा के परामर्श के अनुसार रउआ सेवन करब तो वो फायदा करी, न तो परेशान हो जाई। कोनो भी दवा के सेवन करे के बा तो बिना चिकित्सक के परामर्श से नहीं करे के। कहीं देख लिहनी कि हई बवासीर में काम करला, हऊ बवासीर में काम करला, ऐसे ना। चिकित्सक से परामर्श करी, ओकरा के जांच कराई, देखाई। पहले तो एगो चीज़ जान जाई कि हर गुदा के बीमारी, मतलब जौन पैखाना के बीमारी बवासीरे ना होला, इहो बात जान ली। पैखाना के रास्ता के हर बीमारी के हमनी के बवासीर ना कहल जाई। बहुत लोग कहेला कि कुछो भइल पैखाना के रास्ता में तो कहे रे हमारा बवासीर हो गइल, फलाना के बवासीर, ऐसा नहीं। ओकरा के देखवाई, जांचवाई, ओकरा के जांच बा, ओकरा के देखवावला पता चली। एक्सरे बा ओकर, ओकरा के देखो पता चली। बवासीर रही तो ओकर इलाज ही। अब बवासीर के छिपावल ना जाला, बवासीर छिपाई तो और बढ़ी। ऐसे बवासीर के तत्काल चिकित्सक से परामर्श करके ओकर इलाज कराई, रुआ एकरा से निवृत्ति पाई,
कष्ट मत सही। बहुत लोग छोड़ दिला के अपने ठीक हो जाई, ऐसा नहीं है बात। औषध प्रयोग करे के पड़ी, चिकित्सक से परामर्श लेवे के पड़ी, परहेज करे के पड़ी, अपना के संयम से रखे के पड़ी, तब जाके राउरी बीमारी से निजात मिली। तो आज हमने के बवासीर के बारे में बहुत कुछ जानकारी रवा सब पवनी वीडियो के माध्यम से लोगन के बताई कि खट्टा तीता तेल मसाला सेम कोहड़ा अदरक ये सब तरीके से वहाँ सब कम करी। हो सके तो नहीं करी, क्या करे के बा। चावल कम खाएं, रोटी ज़्यादा खाएं, क्या करे के बा। आहार पर अपना ध्यान दे दी। बिहार में अपन खूब बढ़िया से ओकर सफाई करी, खूब साफ सुथरा राखी। कौनो तेल नहीं खे मिलत तो कड़वे तेल तनी ओकरा में लगा दी ताकि और चिकना रहे, कोनो दिक्कत ना होखे पैखाना में। तो इस तरह के बवासीर के जौन बीमारी वे बादी होखे चाहे खूनी होखे, एकरा पर हमेशा ध्यान देवे के बाद, चिकित्सक से परामर्श लेवे के बाद, दवाई करावे के बाद, इलाज ओकर सही ढंग से हो जाई तो ठीक हो जाई, ठीक हो जाए वाला है, एकदम ठीक हो जाला। तो बहुत बहुत रवा सबके आभार व्यक्त करतनी कि रवा सब वीडियो हमारे देखिला, लाइक करीला, शेयर करीला। और सबके अच्छा लागत होके वीडियो तो खूब लोगन के भेजी, अपना जे भी रवा ग्रुप में बा, संगी संगतिया बा, सबका के भेजी ताकि सब केहू के एकरा बारे में जानकारी होखे। तब जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी कार्यक्रम में सबके स्वागत करतनी। हम डॉक्टर हरिगोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज, सबके दिल से आभार व्यक्त करतनी, धन्यवाद देतानी। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।